ये सिरासिता नाले नम्है पूर्वजर गही अड्डा हिको। इसन जब नाम बरदत तो केतना दव ले और केतना बढ़िया लग्गी कि जिया नू ओन्टा अलग ही उमंग मनी, बहुत अच्छा लग्गी। एन हूँ बरदन और असन बरचका के बाद नू ओन्टा अलग ही, मतलब जिया काया एकदम खुश मनी काली, दोनों मन से हूँ और तन से हूँ, विचार से हूँ बहुत दव ले मनी काली। तो ये सिरासिता अड्डा नू अक्कुन नमा गे बहुत दव नन्ना की जरूरत रई और विचारिक रूप से नमा गे ओन्टा मन्ना पड़रो। एन्देरगे कि नाम इन्ना विचारिक रूप से खटरोत और विचारिक रूप से नाम खटरका रअदत, से ले नम्है जो बहुत ऐतिहासिक अड्डा और सबसे मतलब कोहा दार्शनिक स्थान जो कि नाम असन सालों भर कादत और मझी मझी, मझी मझी नू ओन्टा दो रोज उल्ला जो कमदत या विशाल रूप नू कादत। तो नम्है धर्म जे रई आद थोड़ा सा सहजता नू हुरमी चीज ख़क्खरी और हुरमी चीज नमा गे वरदान गुट्ठी ख़क्खरी। तो नमा गे ईस कत्थन अख़ना की जरूरत रई और होरमर गे समटरना की जरूरत रई और सोचा और विचार नना की एन्देर कारण रई एकासे नाम आके परदोत और एकासे नाम समटरोत अन्ने तरह की नाम सोचा, घोखा और विचार नना। और एन चाहोन कि ये जो सिरासिता नाले रई इस्ती किली और इस्ती की अड्डा एदरालदन तो निम्है जियन एकासे कुन्दा लगी, निम्है जियन एकासे लग्गा लगी जरूर तेंगके और कमेंट्स जरूर ननके। जय धर्मेस।